असलामकुम व्यूअर्स शबाना नवाज़ ऑफिशल यूट्यूब तां मां शफ़ीकु रहमान तव्हां सां मुखातिबु आहियां अॼु को असांजो टॉपिक आहे सी पेक सी पेक यानी की चाइना पाकिस्तान इकनॉमिक कॉरिडोर जेको चाइना जे बी आर आई मां छहनि प्रोजेक्ट्स मां हिकिड़ो प्रोजेक्ट आहे ऐं उन मक़सद आहिनि यानी कि सी पेक में चारि मरहलनि में कमु थींदो पहिरियों आहे इनवेस्टमेंट इन एनर्जी सेक्टर ॿियो आहे इनवेस्टमेंट रोड एंड रेलवे इंफ्रास्ट्रक्चर स्पेशल इकनॉमिक ज़ोन ऐं चोथों आहे डिवलपमेंट ऑफ गवादर नाज़रीन सी पेक मई ॿ हज़ार तेरहं में साइन थियो जंहिं जी उन वक़्तु वर्थ जेका हुई उहा फोर्टी सेवन बिलियन डॉलर्स हुई ऐं टाइम सां गॾोगॾु उन जी वर्थ वधंदी वधंदी हाणे वञी ॿाहठि बिलियन डॉलर थी आहे हाणे अचूं था मरहलेवार उन्हनि जे प्रोजेक्ट्स ते पहिरियों प्रोजेक्ट इनवेस्टमेंट इन एनर्जी उन में कहिड़ा कहिड़ा प्रोजेक्ट्स हलनि था पिया या कुझु उन्हनि मां कंप्लीट थी चुका आहिनि या कुझु उन्हनि मां कमु थींदो उन में पहिरें नंबर ते प्रोजेक्ट आहे सिविल न्यूक्लियर टेक्नोलॉजी कराची में बेस आहे नव बिलियन हुननि जी इनवेस्टमेंट आहे ॿिए नंबर ते आहे हुनजो हाइड्रो प्रोजेक्ट्स जैमें सुखी किनारी कैरोल, पीर महल पटान, कोल बेस्ड एनर्जी प्रोजेक्ट जैमें थरकोल प्रोजेक्ट कोल प्रोजेक्ट इन पंजाब गवादर कोल प्रोजेक्ट और वो उन गैस प्रोजेक्ट गैस प्रोजेक्ट भिक्को इलाको है जैमें हलदड़ है सोलर प्रोजेक्ट है Energy, सोलर एनर्जी जो कायद अजम सोलर प्लान है उब भी सीपेक जो एक विंड प्रोजेक्ट जो कोस्टल बेल्ट कायम या ईरान ए अफगानिस्तान बॉर्डर है उन ये कायम जो पार्ट है रोड एंड रेलवे इंफ्रास्ट्रक्चर यानि कि रोड ए रस्ता रेलवे जो उन में बस्सा अं ट हलें पे वेटो हिकिड़ो आहे साउथन पाट जेको गवादर खां वठी चाइना जो हिकिड़ो इलाइक़ो आहे बासिमा होसि ताईं हुनजा रोड रस्ता ऐं रेलवे इंफ्रास्ट्रक्चर ठहंदो ॿियो आहे नॉर्थन जंहिंमें खुजराब खां वठी करे बुरहान हिकिड़ो चाइना जो इलाइक़ो आहे जंहिंमें इहे रोड रस्ता पिया ठहंदा टियों बि हिकिड़ो प्रो हिन में ज़ोन आहे जंहिं ते कमु थींदो ऐं कुझु थी चुको आहे नाज़रीन टियों हिन जो आहे स्पेशल इकनॉमिक ज़ोन्स यानि कि कुछ अड़ा इलाका जिनमें कुछ इंडस्ट्रियल यूनिट्स टांदा जैमें पर्य है राशा का इकोनॉमिक जोन जे को और के जो नौशहरो केपी केसो है चाइना स्पेशल इकोनॉमिक जोन जको धाबेची में कैमते कम हल्दड़ा टों बोस्टॉन इंडस्ट्रियल जोन जो बलूचिस्तान में आ है। ए फैसलाबाद में अल्लामा इकबाल इंडस्ट्रियल सिटी कायम थे आई सी मॉडल इंडस्ट्रियल जोन इस्लामाबाद में वो जो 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 हिस्सों डेवलपमेंट ऑफ इंडस्ट्रियल पार्क कराची पोर्ट कासिम ए स्टील मिल वट स्पेल इकनॉमिक जोन मीरपुर आज़ाद जम्मू कश्मीर जो शहर आते मोहम्मद मार्बल सिटी फाटा जो एक एजेंसी आए शहर आ ऐं गिलगित बल्तिस्तान जो मुकपनदास स्पेशल इकनॉमिक ज़ोन नाज़री तव्हां महसूसु कयो हूंदो त हीउ जेके बि इकनॉमिक ज़ोन्स आहिनि पाकिस्तान जे पूरे ख़िते में फैलियल आहिनि यानी कि सी पेक मां पूरे पाकिस्तान खे फ़ाइदो हासिलु थींदो चोथो नंबर जेको हिन जो सी पेक जो हिसो आहे जेको अहम हिसो आहे उहो आहे डेवलपमेंट ऑफ गवादर इंफ्रास्ट्रक्चर गवादर पोर्ट जो इंफ्रास्ट्रक्चर उन में शामिल आहे डिवलपमेंट ऑफ इंटरनेशनल एयरपोर्ट इंटरनेशनल एयरपोर्ट गवादर में इंस्टॉलेशन ऑफ गोल प्रोजेक्ट उते कुछ गोल प्रोजेक्ट लगाया वेंदा स्मॉल डैम फॉर क्लीन ड्रिंकिंग वाटर साफ़ सुथरे पाणी जे लाइ उते डैम बि लॻाइण जी या ठाहिण जी डिवलपमेंट शामिल आहे गवादर वारे हिन में ॿियो आहे डीसेलिनेशन प्रोजेक्ट फॉर गवादर हीअ चारि चार इन जा हिसा आहिनि सी पेक जा चारि फेसेस आहिनि जंहिंमें लॻभॻि पहिरें ते असां कमु पूरो پورو चुका आहियूं स्पेशल इकनॉमिक ज़ोन زون कमु हली रहियो आहे सेकेंड जे बि काफ़ी हंधनि ते कमु थी चुको आहे गवादर प्रोजेक्ट में डेवलपमेंट ऑफ गवादर ते बि काफ़ी हंधनि ते कमु थी चुको आहे इन ते शकूको शुभात जंहिं ते असां हिकिड़ो अलॻि क्लास रखंदासीं तो उन ते कहिड़ी क्रिटिसिज़म आहे ऐं उनजो हलु छा आहे ऐं वरी अचूं था त कोल सी पेक जेको आहे छो हलियो चाइना इन खे छो इंट्रोड्यूस करायो उन क्लास असांजो थींदो असां उन डिस्कस कंदासीं चाइना खे आख़िरकार सी पेक हलाइण जी या सी पेक इंट्रोड्यूस कराइण ज़रूरत पेश छो आहे इहो हुयो को असांजो शॉट लेक्चर सीपिक सोचो सी पेक जे हवाले सां जेको سوچو तव्हां सभिनी व्यूअर्स सां शेयर कंदा हलूं नंढड़ी नॉलेज نالج उमेद त तव्हां सभिनी खे پسند ईंदी कुझु राय ॾियणी हुजे या का हिन में तरमीम कराइणी हुजे त कमेंट सेक्शन में कमेंट ज़रूरु कंदा पसंदि अचे त लाइक कंदा थैंक यू